नमस्कार प्रणाम भैया आप लोग के जितने भी श्रोता सुन भैया के उनके तहे दिल से धन्यवाद। और हम पहली बार तारक डिजिटल स्टूडियो में आयल बानी और हमारे माने रवि भैया कीबोर्ड पर बारन। आई एगो गाना रहुआ लोग के बीच पेश करतानी, जो टूटी छुट्टी हो जाए अपना छोट बालक के भाई समझ के माफ कर दिया जाए। आई गाना के कैसे भावगा सुनातानी। किसे नुरा सब को हृदय कुरे हौवे से नुरा सब को एक ही रे हौवे सहजाना अलग अलगे बा सहजाना अलग अलगे सिनुरा सब कर एकुरी रे हौवे सिनुरा सब कर एकुरी रे हौवे सहजाना अलग अलगे बा सहजाना अलग अलगे बा। केहू बस नगरया केहू बस टोला सब कर बियाह यही से नूरे से होला। हो केहू बस नगरया केहू बस टोला सब कर बियाह यही से नूरे से होला। भगिया सब कर एकुरी रे हौवे भगिया सब कर एकुरी रे हौवे कारा मामा अलग अलगे बा कारा मामा अलग अलगे बा। सेनुरा सब कर एकुरी रे हौवे सेनुरा सब कर एकुरी रे हौवे साजाना अलग अलगे बा। मरई में सुते केहू होके नीरवे गिया सुखवा से सुते केहू फूलवा के सेजिया। मरई में सुते केहू होके नीरवे गिया सुखवा से सुते केहू फूलवा के सेजिया। निंदिया सब कर एकुरी रे हौवे निंदिया सब कर एकुरी रे हौवे सपना अलग अलगे बा सपना अलग अलगे बा। जय हो, क्या बात है।
रवि राजा झूठे दुनिया के मेला ओकिला नारी अब जाए के अकेला जयनाथ बाबू यही दुनिया के मेला जाए के बाटे देखो सब कर अकेला दहिया सब करे गुरी रे हउए दहिया सब करे गुरी रे हउ सपना लगा लगे बा से जाना लगा लगे बा से नूरा सब करे गुरी रे हउए से नूरा सब करे गुरी रे हउ सजाना लगा लगे बा सजाना लगे बा।